धक ले गिर गेंव मैं चिखला में जोर से, हाथ गोड़ मोर टूट गे निपोर के। अइसे लागे जइसे कोनो परेतिन पीछू पड़े हे डेरौठी ला टोर के। अकबका गेंव मैं जांव कहाँ, गिरत अपटत हंव इहाँ उहाँ। नइ जानों कोन मेर पनही गंवा गे, झुरमुट में कांटा गड़ गे मोला। माँ, मोला भलवा कुदावत हे माँ, मोला भूत दौड़ावत हे ना। दुवारी कोलबारी में कइसे बचों ते बता। माँ, मोला भलवा कुदावत हे माँ, मोला भूत दौड़ावत हे ना। दुवारी कोलबारी में कइसे बचों ते बता। ए दाई रे, कोन सारा बेटा हे रे? कोन ला सपनात रहे हस? इहाँ बेरा ह चढ़ गे हे अउ ते अभी तक ला सुते हस। काम बुता ल कोन करही? हव ना, उठत हंव। जा, चाय ला मोर बर। तोर बर चाय लाहूं मैं हा? जा चूल्हा म माढ़े हेर के पी ले। अई, मोर शेरू के दूध रोटी खवाए के बेरा हो गे दई। गजब बेइज्जती। कुत्ता है तू, कुत्ता। देखे संगवारी हो, ये साले कुकुर के इज्जत हे, फेर डउका के इज्जत नइ हे। का होही रे अइसन नारी मन के? कहाँ हस वो? पानी लात वो। काबर, प्यास लग गे का? नहीं, टोटा चेक करहूँ, कहीं लीकेज तो नहीं। तहूँ ह ना जी, बिकट मजाक करथस, ले लात हंव। देखे संगवारी हो, तुमन ला ना खोरी, लंगड़ी, भुरवी, कानी, मोट्ठी, पतली, दुबली सब मिले, फेर उदमू कस के बाई ना कोनो झन मिले। ते कतके बेरा हस? जतना ते मोर तारीफ करत हस ना, ओतकी ते मान। हाँ, वो तो अइसने हे। तहूँ ह ना जी, 2000 नोट कस हस। कइसे? न बदल सकस, न फेंक सकस। देखे संगवारी हो, हैं? माँ कसम, आजकल के बाई मन ह ना सैमसंग के मोबाइल कस हो गे हे, नान नान बात में हैंग हो जाथे। का साग रांधे हस वो? लौकी। लौकी? अब इसने रही लौकी, त रोज खाए लगही लौकी। नइ खांव मैं हा, मोर का जिंदगी साले जनम का लौकी खाए बर होय का? अइसने अपन माखुर बर बोलतेस। रोज लौकी बनाबे, काली बर घलो लौकी बनाबे, परन दिन घलो लौकी बनाबे। लौकी is the health for good। एक नंबर लौकी वो, मैं रोज खाहूं। सुन ना जी, ते बोलबे ना त तोर बर ना पताल के चटनी बना दूं। दाल में कुछ काला लगत दोस्त। कइसे? का जी तहूँ हा, इतना प्यार से बोलथंव। हाय रे मोर मंदोदरी, मुद्दा में आ ना, बता का बात हे तेला। त सुन ना जी, ए दरी के तीजा में ना मोला दो दिन पहिली भेज देबे, मोर बहिनी मन तको दो दिन पहिली आवत हे। ना, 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 कोई जरूरत नहीं तोला मइके उइके जाए के। इहाँ सौंहत खेत खार के बूता बाचे हे अउ तोला मइके जाना हे, कोई जरूरत नहीं, समझ गेस ना, मइके उइके जाए के। कइसे जरूरत नहीं हे? बहिनी मन ला बोल रहेंव आवत होंगे के। तोर बहिनी जय जोहार हो, इहाँ साले तोर भाई घलो तो लेगे बर नइ आए हे तीजा, अउ तहीं आगू उल्टेस मारत हस। हाँ, मैं तोला टेस नइ लगथंव? बोले का बात हे? आवाज टेस यही। मइके तो मैं जाके रहूं, देखथंव मोला कोन रोकथे ते। चल दिस का रे? अरे, देखथंव कइसे जाही ते। मैं का करूं? डर्राथंव का मैं हा? हैं? अरे मैं, अरे, हुर्र, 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 हुर्र। अब वो साले घुंघुट्टी बिकट हे, तेकर से। लेकिन एक बात तहूँ जान ले, ते जाके देख एक बार, मैं तोर डाहर ना पलट के घलो नइ देखंव। साले मोर माथा चेपट गे रिहिस यार, बांच गे। सुन ना भाई, ते सब काम बुता ल छोड़ के आजे आ। मैं कुछु नइ जानंव, ते तीजा लेगे बर आजे आ। फसल के गिर गे, फसल के गिर गे, दर्रा म तोला देख के गोंदा फूल। दीदी, आ गए तेरा भैया। दीदी, दीदी हो, स्वागत के करन शुरू, काबर कि आ गे तोर भाई लुल्लू। भैया। खटकन मटकन। दही चटाका। लउहा लाटा। बनवा काटा। हम दोनों भाई बहिनी के मया किसी ले नहीं बांटा। अरे दादा रे माँ कसम, अमीर आदमी देखे नहीं कि साले भिखमंगा मन आ जाथे। धर तो 10 रुपया निकाल। लेकिन यार, घर के मालिक तो मैं हरों। अबे साले, घर तो मोरे, ते कोन हस बे? ते कोन हस बे? अबे। तो भाटो ए रे। भाटो? ओके भाटो, पाँव पर डालो। साले, कहीं देखे हस रे? भाटो मन ह सारा के पाँव परही। अबे सारा मन भाटो के पाँव परथे। पाँव पर रे। ना साइकिल ना बस, चढ़ के आथों मैं ऑटो। ते मोला बड़ नीक लगथस भाटो, I love you. ले चल भाई, खाना खा लेबे। हाँ दीदी। तोर बर खीर पूरी बना हँव मैं हा। एक नंबर। दीदी, भाटो ल तक पूछ लेथन। नहीं रे, तोरे बर एक्कन बना हँव, वो तो रात कन के बोरे बासी ल खा लिही। ले चल। गजब बेइज्जती है। देखे, भाई बर खीर पूड़ी अउ पति बर रात कन के बोरे बासी। मोर तो हालत भाई गली के कुकुर ले ना बदतर हो गे हे, माँ कसम। अरे दादा रे बाप। ओ, सातों जनम चारों पहर मया ला बरसाबो, बरखा मया म संगी दुनों भीग जाबो, बरखा मया म संगी दुनों भीग जाबो। अरे दादा रे, दीदी कहाँ हो गे? तोर भाटो ह मोर पर पानी ला उलाद दिस। माँ कसम भाटो, तोर ऐसी तैसी। वो दीदी पूरा भिंगा दे, जा दीदी पोंछ के आबे जा। माँ कसम मोर मोटी एकदम दिमाग खराब हो गया, मैं छर्री दर्री काट के फेंक दूंगा। अबे सारा, ये पानी तोरे बर फेंके रहेंव। मैं जानत हों भाटो, पानी मोर बर रहिसे। ये चुचू ला मोर मन के आवाज कइसे सुनाई देथे? मैं तो तन मन धन सबके आवाज सुनथों। दीदी, अब 1 मिनट नहीं रुकेंगे, यथाशीघ्र छलांग लगाएंगे, सारा तेरे को यहीं बोज के रखेंगे। जइसे सेहत के हानिकारक हे शराब, अउ वइसने जब ले मोर जिंदगी म हे मोर सारा ह, मोर जिंदगी हो गे हे खराब। ए, उठा ले रे देवा। ए मोला नहीं रे, ए मोर सारा ला। हेलो, अरे सुन तो, अरे सुन ना यार, सुन ना। अरे अइसने कइसे कोहड़ा कस मुंह फुलो देहस यार? हर घर में अइसन किचिर काचर लगे रहिथे भाई। नान नान बात ला रहि के ते कोनो अइसने रिस करबे त थोड़ी बनही। अरे सुन ना जी, अरे सुन तो, सुन, हंस दे कनी, एक कन हंस दे, हंस दे। ये अइसने हंसे कर कितना अच्छा लगता है, खिलखिलाते चेहरा तो। मुस्कान माँ कसम मोर दिल ला चीर देथे। तहूँ ह ना जी, मोला मना लेथस। अरे पगली, टैलेंट हे बचपन के। अच्छा एक बात बता, अइसे का चीज हे तेला हमन रोज देखथन लेकिन टोर नहीं सकन? तोर मुंह। क्यों, हिला डाला ना? मोर मतलब है वो, ये, का है, रिश्ता। कैसा लगा मेरा मजाक? रिश्ता नहीं टूटना चाहिए ना, नहीं तोड़ना चाहिए रिश्ता, ये बांध के रखना चाहिए रिश्ता। सेटिंग किया है। एक बात बता, जब मैं तोर ऊपर चिल्लाथों अउ ते गुस्सा हो जाथस, तहान ते अपन रिस ला कामे निकालथस? टॉयलेट खोली ला साफ करके। अरे बेवकूफ, वो कैसे? तोर बरस ला ना टॉयलेट में साफ करके। गजब बेइज्जती। अब बोल ही, ही, ही। कुत्ता है तू, कुत्ता। अरे भाटो, क्या हो गया यार? उतनी बरोबर मार गया है। भाटो, तनिक तो हाँसो। भाटो। कोन बे? ले। अरे दादा रे, ते परेशान काबर बैठे हो गा? चलो खाना खा लो। दीदी, का साग हे? कांदा ताय रे। अरे दादा रे, माँ कसम। ये जिमी, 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 ये कांदा, कांदा, कांदा। ए दीदी, ये काबर, ये रांदा, रांदा, रांदा। ये जिमी, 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 ये कांदा, कांदा, कांदा। ए दीदी, ये काबर, ये रांदा, रांदा, रांदा। खाय ला नहीं तो मोला भावे वो। कोटना मा। म लेके वोला डाल दे ना वो। ओ दीदी। कोटना म लेके वोला डाल दे ना वो। ओ दीदी। कोटना म लेके वोला डाल दे। अरे सारा अपन घर में बुला के मारा थे। देख लूंगा मैं भाटो तेरे को। चुप है। साले खा बरे, चुपचाप खा। कोटना म एला डाल दे ना वो दीदी कहात हे। चुपचाप खा। दीदी। चल भाई, जाबो हमन ह। कहाँ? मइके जात हंव, तीजा आत ना। सही में जात हस का जी? हाँ, जावत हंव। भाटो! ते डौकी बरोबर काबर पोए पोए रोवत हस यार? अरे लुरु, तोर अभी बिहाव नइ होए ना, त ते नइ समझ सकस रे भाई। ओकरे सेती कहिथंव सारा मोरो बिहाव करा दो कहिके। होही रे, तोरो होही। ओकर बाद ते जानबे रे लुरु कि पति अउ पत्नी के मया का होथे तेला। ओमन जब दूर जाथे ना रे, त ओकर मन के एक दूसरा के बिना कइसे रहिथे ना, तेला उहीच मन समझ सकथे। अउ कोई नइ समझे रे लुरु, अउ कोनो नइ समझे। मोर दीदी ते इतना मया करथस का? बिक्कट मया करथों रे लुरु। बिक्कट मया का? माँ कसम भाटो, I love you भाटो। चल जा बे, ते जा, रो डरहूँ नहीं, चल जा, चल जा। अइसे त लगथे, 5-6 दिन ओकर बिना कइसे कटही मोर दिन ह, कइसे कटही ते, कइसे कटही?